पकड़ पकड़ दूध मुझे बेची अभी के नहीं बाकी से करो बोले चलो वेला खाना पे मैं भी तुम्हें आपका से कि आप तो है हां तमिल मुझे हली हली खाती रे तू तो दो दाना पेटवा मारो राजलो गोटो मारो राजलो गोटो खाइलो गोटो गदेला अरे राजलो गोटो नहीं मारो हमारी दूध बेचती से दही बेचती से घी बेचती से में जाता तो अपना बटवाली देखमा सदा में जाता तो अपना बटवाली देखमा तुझे बेचती दे जा गटावर लगाऊंगा तुझे बेचती दे जा गटावर देखमा तने ले आप चुपला न छोड़ दे राज मने अपना बटवाली देखमा ए दे मान बोलेला मान की जगह खो दे रुपी मान की खो दे रे वाटी ने काका रमजान भी खाऊ से हो धमानो अरे हो धमानो दूध से रमजान भी ले अच्छा किया रमजान ए ले बड़ी हां बिमला मेरे तेरा अले नखरा नहीं करती अरे बिमला मैं बहुत आंटी चली गई मैं जवान से चाली बहुत आंटी चली बिमला अरे ए लेबरी हां बिमला अरे तारो हूं थाई गयो माने हालू त्याने जुटी में बहुत आंटी चली से चाली अने हालू पड़े એટલા વખત તને હાલુ બધો હાલી મને થાકી ગયો છે હા અમારા ગામમાં એક નંબર હાલવું મારી છે હું હાલો પડશે તું તમે કેમ મને હાલવે ઈ હાલવું મને હા બિમલા ए काका एम पर ओसी पाजी दे 51 उठीन चाले पड़ी जाए ए लो भाई हां बिमला आया नखरा नहीं करती आया गावना माना सारा नहीं हां होटल में उधर लेने हेलो अरे हां लोग ऊपर से काने करले बगल मरी जाए हो से ए उठवानो नते कि ना सेफ्टी चाबी जो का गाय से ए लो भाई लेने बिमला वेला आई तो हो भाईरा ए उठवा जत्रा सर को जत्रो सकले पे आते हैं अली ए हां ए दिखला हां काका હું તો બધો હલવી થાકી ગયેલો છે એ થાક્યું મારાથી નહીં હલવાય એટલે એથી જા હા મારો લબને હલવી દે એ દુનિયા ये ગુજરાતી में हलवाई होते इंडिया मारवाई थाकी दी और ये उठी को की दे के आते हैं ये लगते हैं हलवी दे हम दो भी एक के तो मारी से अदन दो भी एक के तो ना मैं तो सुट कोनो है अपना खसरी है मेरा तू करू चले तू नहीं करबो है की का हाथ पकड़ी उखली दियो अरे तने निकले खबर छे हां हां एम करन हाथ में पकड़ी लेवानो हां एक चालनी एक आंखों कोई मुझे हलवी दे ए वो हारी नहीं उठी बोलो काले ना बोलेगा ए हां चालनी लेना उसकने चालनी लेना डोडा ना खेत में एक मेरे ने मोरी थे हां डोडा पाटी दिया डोडा मोड़ा होता हादी की जाए मोजरी हमें नहीं खाता तुम्हें नहीं खाता ए उठो आए ए चालनी लेना चालनी ए चालनी लेना चलो चलो आया ओके है का चलो लेने तो हम बिचारो थकी दियो चलवा मदद नहीं ऊपर नहीं परवानो भाई बात खिसली गयो हां भाई थकी गेले पड़ी गयो पड़ी ना पगे डोकड़ा में के पड़ी गयो ना हां हाथ पग छुटकी गयो भाई पकड़ो हां पग ने पकड़ मोरा के ठुकुमा मारी से तेरा भाई लगा हां बिमला अइया नखरा नहीं करछे नखरा नहीं करवानो मारे तने दोंगे भोग ए मारी लबारी मस्ती नहीं करवानो हम तो सारो ने जीव करे हां આપણે છોડીને આવ્યા
અહીંયા મને તું ભોગવે મારી રાણી એવું છે કે અને બોલો ને છોકરા એ છોકરા તારો પપ્પાનો ને મમ્મીનો ગોદર તું ચાલતો છે અરે મારી છે સારી છે કામ જોઈ લો છે હા નથી ચાલો કામ દેખાડો આપણ સાનો તું જોઈ છે મારો જોયેલો છે એવું કે પથ્થરો એરિયો જોયેલો છે હા ચાલો મેં દેખાડું તો ચાલે नंबर अगला महीना पहुंचवा है तुमने काय कामून मोकळलं आहे आणि तुम्ही काय नाही भेटता अरे नंबर का लिहिला ता तो निलेश पडवे पिया के बोया चार बोया ने खूप ठोके हमने हने म्हणजे तुमने ठोकिया हमने मार दे दो निलेश पडवे ठोकिया ये पर ठोकिया ये बोया ठोकिया बोया भी ठोकिया अरे दोस्ता हमें को तो दुख में तो वेरी आज आम्ही तुमसे एक चीज जहां तर तुमने मोकी काटी काय ते दिमाग चालवा इनके है सौराष्ट्र वाला है ए भे कौन से ए भे हां बाजू हेलो अभी माटी से बाजू हेलो ने भे हां भाई हाँ भाई आमा हूँ से बाजू आमा दूध से दही से घी से म्हणजे दूध दही घी से हाँ બધો કેટલામાં આપ્યો બધો હા બધો 10,000 ના આપો આ બધો 10,000 ના આપ્યો हाँ તો કિંમત ના પૂછતા દૂધુ કિંમત પૂછતા 10,000 વખે હતી અરે તમારા પૈસા આપી દે પેલો દૂધ છે દહીં છે ઘી છે અમને આપી દે તમે લેવાનો હા પૈસા આપો ને પૈસા આપી દે પેલી બાજુ મૂકી દે એવું કે હા પેલી બાજુ મૂકી દે ને મૂકી દે આપો આપણે તેટલી વેર થોવી દે હા બે हाँ भाई તમારામાં હું કહેવાય અને ઓની કેતા છે ભાઈ ઓઢની કહેતા છે हाँ અને હું કહેવાય અને આટલું કેતા છે એને હાટલું કહેતા છે हाँ એવું તમારો પાસે એકાદ બીજો જોડ છે ને ભાઈ હા તો હોય તો અમને આપી દો ને તમે હા તે પહેરવાનું છે તમે અમે પહેરવાનું નથી અમે અમારું કામ છે જરા કામ છે કે આપો હા જલ્દી આપો અને એ કઈ મગીન કઈ દિમાગ કરી લ્યો ના પુત્રે કઈ દિમાગ કરી લ્યો અરે દિમાગ કાઢી હો ત્યાં ખાતો રે ડોકલી લાગુ કે દો રહેનો એક જોડો હાઈ કે આ તો સાઈ કરો પડી મને એ કપડે કાઢતા એ રેંજા ઓ ભાઈ લો ને અમે તમને પૈસા આપી દઉં हाँ તમે પેલી બાજુ વહી જાઓ એવું કે એ રેંજા ચાલ હવે ખા ઉયા લાગતે હાડલો હાડલો તમારું ખાટલું કાઢવાનું હાટલું માટે મારું આ જાલ હાય હાડલો અરે હાડલો હાય પોવાવ એ જલિયા હાડલો લાવા હાડલો ઓલા હાડલો લા બતાવ ના કરે હાડલો ઈ કાય હાય अरे घागरो है हटलो हमें तो लोगाड़ी बोला पड़ी नंबर दा बेटा अभी कई और पक्का का पड़ी हां अरे ये का तो यकी पक्का के आनेला तो बेनी पगे बेनी पक्का के बेनी पक्का मार को वाता तेरा ओडुवन खडरो कटा है आपको ini hari ko mahal hora lara hadlo bhare hadlo hadlo oh palang hadlo hai ogoro saurashtra hadlo aji mobile chela dite jago chela dite हापड़ू तो चाली लाल दोगे कपड़ू दोगली है ये आमा पड़को नियम आदका तू नियम टाकू नियम तू आवे नियम तो अजनीन मोकलूगे आजा बेनी है तू तक ने बेनी है दोगली की दी को बिना मायटा की दी
हो जाएगा